मडियारी में एम एन ए मखदूम जमिल ज़मान चयो आहे त हलंदड़ सियासी इंतिहाई ख़बरूं नज़र अची रहियूं आहिनि पाक फ़ौज ऐं कोर कमांडर जे घर ते हमले में जेको बि मुलविस आहे उन ख़िलाफ़ु कानूनी कारवाई थियणु घुरिजे हिन सियासी पार्टियुनि खे घुरिजे त सियासी जंग में फ़ौज खे विच में न आणियो दुश्मन मुल्क़ असां ते खिली रहिया आहिनि हर ख़बर, पर ख़बर। रहो न्यूज़ लाइन वन